चार्ली टू अल्फा, चार्ली टू अल्फा, अभीच्चे मिलिस जानकारी, रेगिस्तान हमर इलाका म घुसपैठी, हमर इलाका म। ओमन ला सबक सिखा पायलट, गरी लगा के। ओके सर, ओके, गरी लगा के सर, गरी लगा के। अल्फा, चार्ली टू अल्फा, 353 हाथ से अभी अभी टेक ऑफ करत हंव मोर जहाज ला, दुश्मन मन ला खदेड़ के आना हे। बहुत सारा जंगल झाड़ी हे, रेगिस्तान में कुछ नहीं दिखत हे मोला, सब कहाँ लुका गे, कुछ नहीं दिखत हे मोला। कहाँ गए सब आतंकवादी मन? कुछ नहीं दिखत हे, कोई नहीं दिखत हे। कहाँ हे आतंकवादी मन? कहाँ गए सब आतंकवादी मन? कहाँ लुका गे साले मन बिला खोली म? Charlie to alpha, Charlie to alpha, देख सकत ह कतना सारा ब्लैक कमांडो के लाइन लगे, पूरा हमर ला खदेड़ने के लिए तैयार खड़े हे। 353 हाथ से बाजू हटत ह। देख सकत ह नीचे बहुत सारा आतंकवादी के झुंड जात हे, एकदम पूरा लाइन से जात हे, ऐसे लगत हे कि पूरा हमन ला खदेड़ के रख दिही। देखत हे हमन किस तरह चटनी बासी धर के आए हमन ला मारे बर, पूरी तरह से फौज लेके आए, ब्लैक कमांडो, टैंक के, मिसाइल भी धरे हे हमन, AK-47 भी धरे हे। लगत आज हमन के धरती पूरा निस्तो नाबूद कर दिही। अल्फा, चार्ली टू अल्फा, एक ठे अउ जहाज हमन के ऊपर मंडरात हेवय, दुश्मन मन ला खदेड़ना हे, गोला बारूद के यूज कर सकत हन। ओके, पर तैं गुलेल म मार सकत हस जो जहाज ला। अल्फा, चार्ली टू अल्फा, अभी। ओ my God, अब नहीं बाँचबो हम। पीछे हमन ले एक ठे अउ जहाज दिखाई दिस हेवय, लगत हो हमन के छक्का छुड़ाए बर आए हवय, टकराए बर बच गे। ओ my God, oh my God, बड़े खतरनाक जहाज ला जल्द से जल्द मारना पड़ही, नहीं तो ये हमन के जहाज ला निस्तो नाबूद कर दिही। बहुत भड़क गे हे, अबे जहाज ला मोला खतम करना ही पड़ही, नहीं तो पूरा धरती खतम कर दिही हा। दुश्मन के जहाज पूरी तरह से खतम हो गए हे। अब मैं 3558 से अपन जहाज ला लैंड करत हवं। संगवारी मन ला जय जोहार। उम्मीद है कि ये वीडियो आप मन ला अच्छा लगे होही। अच्छा लगे होही तो हमर चैनल ला सब्सक्राइब करा और बेल आइकन ला जरूर दबा। तब तक के लिए जय हिंद।